শুননি কয়েছি জনি বরকাতালের ছোট বহনি আসিছে মুই তোমার পায়ে হেউছে মুই ঘাটি তালি লাগলা মতে তোমার গায়ে মোহনি এ বাটর সরদা পখন চিকন চাকন বহু সুখী যৌ চেহারা তো হৌ রে হৌ দোদার কনিয়া বহু রে দোদার কনিয়া বহু ओ तमे के गो आइने के करबा लगे आस्ता मुई परे तमर भाटर ददा अरे मोर ना लद लदा आरो सुनो मोर काम रो ना बना गुदा हेले मोर चेहरा सिना बुढ़ा मोर गार ना कोदो बेड़ा ए जा ओ तमे बना गुदासा होय गो मुई बना गुदासी ए जा ओ हेले बना गुदाले केते टंका ना साजे गो ये मानी कहो मुई नी के काम देखी करे दाम नेवा लोग नहीं से चेहरा देखी करे आजकल मुई दाम नौ छे बुझलो कि नी जार देही टिके गोरा ताके सते ने छिले बिछिला बरा আর ছি দেলে তো গো সতে লাগছি খাউছে নড়িয়া কুরা এন্তা তার লাগি নেছি টঙা 60 আর চালছি মুই বাটে বাটে सादा के गो जा হয় গো ए जा ओ तुम काना तो कहला कदो बेड़ा तुम ना कहला निजे মোর না কথা কহুছ মোর কার না শুনলো মোর না নে শুনি পারলো ए जा ओ सुन बाटा सुन ले जगल दादा बरिक ना कहेला हैं? मते से ना ना हाँ। के भी पसंद नहीं लागे হেন্তা কহেব নো আই ডোন্ট লাইক দিস তোমার না বলবো আর নে শুনি কেনতা সে বলছ শুনলি না বলো গো বাকি খারাপ লাগলা তোমার না বলো হায়। ওই ইংলিশ না টিকে প্রবলেম হেসি লেখবা লাগি ওড়িয়া না ঠিক হেসি না তো শুনো তো গো মোর না লদ লদা नहीं बोली क्या गो तुमके ए जा ओ सदा सुन लेना जगो हाँ कटी के भी फल नहीं लागे से लागे अलगा ना अच्छी कंत से दिलाई को अलगा ना हेटा मोर बहु मने डाकबा ना एगो आर गोटे ना अच्छे तमर लागी सेपरेट हेटा तमर लागी एका बुझलो कि नहीं मोर ना प्राणनाथ एगो ई दुनियार सबे मोके प्राणनाथ बोलसन ना बुझलो कि नहीं आमर प्राणनाथ ट्रांसफर ही गला बोलो कॉन्फ्रेंस वार्ड जे सुनो तो गो ई प्राणनाथ नाटा तुमके इतकी चॉइस लागला के डायरेक्ट संगे संग ये प्राणनाथ बोल दो ए आजा ओ तमर नाचन लागी ग हां मी इम्प्रेस करी उठी करी पले आसली हां तमे पूरा इम्प्रेस ही गलो कुकर ने मडाला चा बागी खतखती गलो नहीं के जे सुनो तो गो ई प्राणनाथ नाटा नहीं के हमर आई बुढ़ी गुटे আছে যে মকে डेली कहूचे ना ये प्राणनाथ बोलसी हमर आई बुढ़ी तमे भी कहलो जे केते भल लागला गो केता बढ़िया करी कहछो मोर मूड खराब ही जीवा के बेलली ना बाकी 3 बाजी गुला चा टिके भी नहीं मिलला ये चा गोटे आनबे मूड खराब ही आबे सोला नातिया सेठी कोन करछि बेटा आबे कथा काना की गो मैं पुचका पेढ़ा टिके बही नहीं पारबार ना है बेसला दंडवत कौन हो उठबे उठबे हाँ हाँ सेठी था बाबा सेठी था बेसी डिस्टर्ब करना रे बाबा नातिया बेले काना की बुढ़ाई गली ना बाट घाट देखबाटा टिके बेल बुला बसी गले धंदा बाड़ी करबा लोग मोर नातिया टिके लमासी तो मके एते लागी ताके टिके नी करे आली बुझलो कि नी होय एटा हमर बड़र पिला तार नाती मोर होय हमर बड़ बाबू हर नाती एटा जे सुनो तो गो जे मोटा हेबो कि नहीं बोलथिली गो ए जा ओ काना जगो ई बना गुदाबा कथा कहउतिली हाय ए जा ओ हाय गो कह गो फुलालिया के बारी क्या गुदगुदू छ ए जा ओ है बाटा है मुझे हां तमर सुजा काम के डर लागसी मोर सुजा के डर लागसी नहीं डर गो सुजा के डर ले हवा के गुडे पाके बसी थिबो मुई तो टपा टप मारते जीबी केनता लागबा देखबो ह ए जा ओ तमर सुजा के तीन जो छे जगो इंच नार हिसाब नहीं नाच गेल फुट ना हिसाब है ना बुझलो कि नहीं जे सुनो तो गो जे मोर ना तो जान लो जे तमर ना टिके कहे तो बेले भल है ताके बोलथिली गो ए जा ओ ताले सुना गो हां कह गो
एक नंबर कह गो ए जना कहू छै थारा गला तोर किलो की गो इधर पहला कहूच कह कह मोना में किराने बेहरा गाने मो घर मोना में किराने बेहरा गाने मोरे घर केन पाखे अच्छे गो तमर घर ई साइड अच्छे बस्ती भीतर ने गो आजा मोरा आजा मोरा आजा मोरा आजा मोरा ना कहू छै थारा मोना में केराने बेहरा गाने मोरे घर मोना में केराने बेहरा गाने मोरे घर देख बेले छला डातिया पैरालाइसिस हे जीवरे आज सुन तो गो बागा मोर नाती टिके हेंताटा ना गो जे मोर ना पचरालो मोर नातीर ना टिके नी पचरालो ए जा ओ पासल जिथिले गो तब नाती ना काना छै गो ई सोलार ना ओकाल कुष्मांडो फ्यूज बार बुझलो कि नहीं संपूर्ण अयोग्य बार फ्यूज बार इतार ना बुझलो कि नहीं काम चालू बार नहीं से फ्यूज हला बार एटा जे सुनो तो गो बागा जा जे बार भी हो गुरुवार हो कि शुक्रवार हो मोर नाती भल अच्छे बोलो तो हजे मुई गोटे कथा कहबी बोलथिली गो बागा सते तो मोर ना मिकी के गो हाय हेतिर लागी तो दिन रे जो झक झकी और कार लागी से जो छत की सुकी गो ए जा ओ मुइना हाँ तमें ना कार लागी ए जा ओ मुइना हाँ यार कोन बार लाग सुखी जोइ छै गो आर्गन वाला लागी सुखी जाउछ ये मा सुखी नहीं जगो हमर आर्गन वाला दादा ने के 3-4 दिन हला कहि छन मके काना कहथिले तुमके चाहू छन मत कहते के ओए बाकी कहि नहीं परबार जे हेटा मुई कहि दउ छ बुझलो कि नहीं ए दिनु सुखबाटा आराम नहीं करो मोटा हबाटा आराम करो गो छै गो ओए खाना पीना भल करी करो बुझलो कि नहीं जे सुनो तो गो खबर आनी दी छे काल के मीठा फीठा टिके हेबा आउ छे ताहले आज सुनो तो गो ये माननी चकाबेनी ये गजरा वाली ये ननी चिंगरी तोर ना बहुत करंट अच्छे मुझे देखु जे ब्लॉक नहीं कुछ कबार तारी बाटे करंट पले आला ना जे सुन तो गो हेतकी बेले डाकली जे केनता नहीं सुनलू अरे ये ननी चिंगरी बोल दाला के केनता फोर ना दउ चुकिंद्री गो कह गो कह तोर दिल के फुललिया बारे उतकी जो छे ए जा ओ सुई दिथिनी गो सुई दिथिलो हाय। कना तमर घरे मेला थिला की गो ए जा ओ আমার টিনা हाँ সেদিন শনি মেলা কলে যে সুই ओ দিছিলি हेतिर लागी नींद पड़ुचे नहीं के कुकरा डका तो करी छबुआ बाबन तो हम पड़ुचे जे नहीं सराबर ना नहीं के गो ठीक कल प्रसाद पुरसिट के तो नहीं पठालो सुनो तो गो কেলা গো मुई गोटे कथा कहबी बोलथिली কানা तमर पाखे अच्छे ইমা কানা আছে যে গো इ मनर पाखे जेंटा थिला जे কানা থিলা मोके जेंटा देले जे এ যা हाँ তুমি কানা দেলে গো ताकर पाखे थिलाटा কানা থিলা
एड्रेस गो एड्रेस ନେବ? ओए तमटा टिके देतो बेले भले ता बोलछे ए जा ओ मोर एड्रेस मिले काना करब गो तमर एड्रेस नेले तेते लामुल टिके चापती गो पूरा टूड़ मुड़ पिता ही जाउछे एड्रेस नेले काय करबी तागो कथा कथि टिके हेमा हेतिर लागी तो एड्रेस टिके दियो बोलछे आ तमर चिपा जंत्र আছে इमा হ্যাঁ আছে গো আছে হয়ে। ন রখিছ গো এ যা ও ব্যাগ না রাখি দিছে ব্যাগনে রখিছ হয়ে। চিপি জানছ তো হয়ে গো যে ঠিক আছে মোকে নম্বর টিকে নিও মোটার কল টিকে করব এ যা হ্যাঁ মটা নু আসিম গো নমা নেই জানে তোমারটা নসি হয়ে। মোটা নিও হে তাহলে ইয়া গো। লেখো যে শুনো তো মনে রাখি পারছ হয়ে গো হয় তাহলে মনে রাখো মোবাইল তো নিয়ে আনি নে গো হেটাকে আমার আড়ে চিপা যন্ত্র বলছো গো যে শুনো তো গো ছন ছন ছনা ছনা 80 80 সেইটি সেইটি 80 মঝিরে 11 ওয়ান গো এতকি বি বুঝিনি পারলো হেটা ওয়ান কে আমি মঝিরে 11 বলছো বুঝলো তো এটা মোর ফোন নম্বর লিখিতিব হ্যাঁ যে তোমারটা টিকে কহনি গো এ যা ও মটা কহেবি ওই কহ গো কহ এ যা ও মনা না তোর নানার কথা নেই কহবার তোর কথা ক মোর নানা তোর মামু নানা তো পহলা কিস্তি না ওই সুভদ্রা যোজনা পেয়ে সারলা না এবে তোরটা কহ যে তোকে সুভদ্রা যোজনা গুলি কর দেবি বলছে 50,000 ছেনে পাই যাবু না বুঝলু কি নে এ যা হ্যাঁ মনা হউছে হ্যাঁ তোর না হচ্ছে মনা হউছে তোর না কেন হচ্ছে হ্যাঁ ধরমগড়ে অর্ডার দিছু তোর না তো জন্মদিন হিছে বনে বার্থডে কেক বাগির মোর না হচ্ছে আসলে কেক কটিং করবো কে তোর না কেক যে শোন তো গো জলদি ক সকালে হিছে না তোর না বেল বসা তক জগবার নি পড়ো এ যা ও মনা হেলা হ্যাঁ তোর ইছন হেলা হয়ে। গরমা গরম ক হেতকি বেল হউতিলা এবে হেলা ক ক এ যা ও। মনা হেলা হ্যাঁ তোর না হেলা মনা হেলা হ্যাঁ তোর না কেতে তোর হেলা বর্ষা গো বর্ষা এ বে মোর নাতি দেখুছ উল্টি উল্টা গলা তোমার না বর্ষা যে শুনো তো গো বর্ষা মোর নাতির না ঘড়ঘড়ি হেতির লাগে উল্টি যাচ্ছে মোর নাতি যে শুনো তো গো ইয়াতে শুনো গো বর্ষা বর্ষা হেলে মুই ঘড়ঘড়ি আর আমার ঘরে চিন্তা হেবা যে নিকে তার না বাদল দি দেমো কেনতা বড়িয়া হওয়া মা হাগো 2-3 বরস হলা খালি মরড়ি হি যাচ্ছে তমকে বিয়া হেলে বর্ষা হেওয়া না গো তুমি খালি রুকো থিব না বুঝলো কি নি হির ফের উচকি जो है बाट के আর মই নিকে গোটে চড়ক সিধা চড়াক করবি বলি কে ছতি ডাবাল ফুটবা বুঝলো তো আর গোটে আমার ঘরে হেলে হে পিলার না পবন দি দে মুঝে সবকে উড়ে না বা শুনো তো গো বর্ষা তোমার গাল দুইটা হিচে অর্ষা মুই মা কসম তোমার করিছে না ভরসা তোমাকে দেখি দেখি করবি জীবানা দুই গর্ষা ওতে বেশি নি তরসা গো তার স্বামী গো হ্যাঁ এন্তা করি গোটে লোক চাহে শোন কে তরসাব বলি কর মুই তমকে ভাল পাউছে কে গো নেই তরসাব গো শুনো তো গো আমি মিলমু হেন্তা হেলে বাই বাই আমি মিলমু টাটা 3 কিলো ভেজা খা আজ শুনো তো গো ये मा गुलाब फूल लंबा बेनी या टिके सुनो तो गो मुझे तमर पहुंचाड़े देखी करनी के घोड़ा लेन झुलू के बोली भाबू थिली गो बाकी उल्टलो जेते बेले हेतकी बेले जानी पारली होए गो जे तमर पाखे टिके काम थिला गो কে কাম গো तमर टिके दे तो के बोलथिली एड्रेस गो সাথে কে होए तमर टिके कह गो মোটা होए सुना कह মোটা হেলা हाँ कैट एंड्रॉइड रेडमी A1 प्लस कैट एगो कहले तो जानबी এ যা ओ মনা হেলা हाँ तमर ना हेला রিঙ্কি तमर ना पिंकी রিঙ্কি গো ओ रिंकी मु तमको टिके देबी धुंकी सेति भाई मो नातियाटा से बाहर हे गला पिंकी हाँ गो सुनो तो गो रिंकी হ্যাঁ जे तमर ई गोटे ना अच्छे ना कि आर भी अच्छे तागो
ନେଇ ଗୋ ଏଇ ଗୋଟେ ନା ନା गोटे ना अच्छे ना नहीं क्या गो शॉर्टकट ना गोटे दीछन गो बाकी रिंकी फिंकी चिंकी मिंकी आई डोंट लाइक दिस इटा ना के हो बुआ रिंकी फिंकी मिंकी जमुना सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी इटा माने गोटे केते सुंदर ना अरे फिंकी गोटे हटा ना के हो ଯେ ଅଜା ସେ ପୁରୁଣା ଯୁଗ ଗଲା ନା ଗୋ हाँ ଏଇଟା ହଉଛି ମଡର୍ନ ଜମାନା हेतिर लागी तो मॉडर्न जमाना ने सडन काम करूच ठीक अच्छे गो रिंकी ताहले मुई तुमके सबुदिन देवी नाई थरे दुंकी ये अजा ये नातिया तू ताको बेसी फुंका फुंकी करना रे से रिंकी बुझलु ये माँ सुनो तो गो ये चका मोहे लंबा बेनी फूल गजरा वाली ये माँ गुलाब फूल हाँ डाकिया नाती हाँ ଏ ଅଜା काय हला नहीं सुन बार गो ମକେ ଡାକଲ କି ଗୋ होए तमके नहीं डाकी गो हे आम डेढ़ सास के डाकू थिली କେ ନା ଚାंदनी गो आर के थी बाबू आई ने तमके तो डाकू छे गो तमे तो सुनवार नहीं तमर टाटी के कहे तो के बोलथिली गो କାଣା गो ई मने जेंटा कहला जे हेटा गो ମାନେ କାଣା କହିଲେ ମୁଇଁ ତ नहीं सुनी गो तमे नहीं सुनवार ताइबे तक भी गो। तमर ने के जाने अच्छे कि नहीं जे गो नहीं बिथिबा तमर ना का बोलुथिली गो ସତେ କେ गो ओए तमर ना काहे ना जे ଏ ଅଜା ओ ମରନା ହେଲା हाँ तमर ना हेला ଝରଣା गो झरणा ये छोला नातिया तोर केतेटा कोणा रे छोला ता ना झरणा तोर दीटा कोणा आ तो सुनो तो गो झरणा ये कपाटो रे कोणा ये झरका रे कोणा केमिति का प्रेम हेबो बुद्धि हेला बोणा निके गो झरणा ये सते तमे झरणा एगो ओए गो हेंता बेले ठिया ठिया केंता से अछ पुही करी खल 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 पुही जीवा कथा ना वर्षा नहीं हेबार हेतिर लागी सुखी जो छने गो झरना जे इथरे हेबा ना गो आमरी वर्षा के मुई बिया हेबी जे हेबा ना ने के गो वर्षा पूरा उछले देबो झरना के हा गो जे सुनो तो गो झरना काना गो आंख मार ले नी मांगो तो भरना आई गो जा हैं और प्यार करना नहीं डरना है नहीं डरे गो जा जो डर गया वो मर गया नहीं गया जे प्यार कर ले नहीं डरो सत्य कहूच ओए गो तमर तो मुई देखू जे लाज शरम भी नहीं ना गो अच्छे अच्छे गो जा केन से रखीच घरे रखी दिछे गो आनी थी तो किनी गो आधा केजी गोटे मोके भी देई थी तो काइले आसबो गो जाके होए मोर भी लाज शरम नहीं ना किनी गो हेतिर लागी मागु थिली जे तमे कंप्यूटर कोटा ने देस की तराजू कोटा ने देस गो कंप्यूटर कोटा गो बेटा तो भले गो सीधा है सीधा और तराजू कोटा तो हली गले पाए होते बेकार पले जैसी बुझलो कि नहीं ठीक अच्छे गो मोर नागा तो तमके देली तमर नागा भी मुई नेली और ई जेन मजा ना गोटे थिले जे हटा किए गो ए जा ओ सेटा हमर अपा गो तमर अपा ताकर घरे के रूपा चाली छे पले गले जे अंता हेले हाँ जे सुनो तो गो ई तमर अपा के न रे गो बलांगीर की बरगढ़ के न रे तमर अपा ए अजा ओ आम अपना हाँ ऋषि आश्रम रो गो ऋषि आश्रम रो माने ऋषिर झियो है बोलो जे तमर अपा के हमर भंजा लागी देबे के गो ए अजा हाँ से कथा तो भी जणा पड़ी बनी के जे बाबा हम तीर्थ पाई बाहर को जाई ओहो छन तमर बापा बाहरे काबा कर छन्ने के ठीक अच्छे भन तमर बाबा आसले मुई आसबी मासे परे चलवा तो हाँ गो। जे सुनो तो गो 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 आर गुटे कथा कहसी गो खराब नहीं भाबो तो नहीं भाबो गो जा फेक की बोल देखो मोके छने बिया है तबले बने हता के बोल छे गो घंटे के बिया हेले भी हेबा ना गो जन्मदिन बिया नहीं हबार किनी मुई हेती लागे बिया छने है तबले बने हता बोल छे ओ बाबा ठे मुझे हाँ आमे चारि भोणी ना हाँ डिसाइड कर छु तुमको के बाबो डिसाइड करबो ता बेले तबे तो फुटबॉल बारे ऑफसाइड कर देबो बार लागु छी मोके ठीक अछि एंता लेगो तबे डिसाइड करो मुई हेडे टिके जिगर सुसाइड करसी ठीक अछि गो ए भोणी माने हेलो। मुपका कासले से बुढ़ा हमको बहाबे बहाबे कहू छी ना ताकू पान दे की चाली जिवले
सुनलू कह रे नाती तो के यार मोके पान गोटे देवे जे खेमु और चली जीवु कहले हमें भल अच्छे ना बुआ जीवन ने मोके इंतिरा नहीं मिली थी महापुरुष जहाँ भी हो नहीं क्या गो क्या बोलथिलो ए जा ओ तुमको ना हाँ बाहबा पूर्वरु ना हाँ तुमको से आखी पोटली बांधेबो क्या दिर लगी हस्ता गंडी पकेमु परा ओ आखी पटुली बांधी कर तमर आने हस्तगंठी पकास हमर सिंगली फोन के बाहा कर मु तमर संगे हाँ जे सुना तो गो वाह जे ऑपरेशन नहीं करत नहीं कर गजा हाय मोर एक भल अच्छे ता ऑपरेशन नहीं करबो है गो बाहा कर मु हैं बाहा कर मु हाँ बाहा करबो हाय আর কাড়া কাড়া খেলবার পড়বা বলছো যে গো নেই পড়ল নাকে লুচা কানি भी खेलबो तार संगे তোর বুয়া কালি বি খেলবো লুচা কালি খেলবো হাটা গত কালি খেলবো আজ খেলা খেলি নি চলে বা হো চাল পহলা আ পাকে টিকে আ যে শুনো তো গো হাটা কেনতা করে খেলছন ए जा ओ तुम आखिर ना हाँ। हमें पोटली बांधबो तबे जे किना बाहेबो পটল বাঁধবো জনি বাঁধবো ফেনি বাঁধবো বলে আর বিয়া হবো তাকে ঠিক আছে চলো যেটা বাঁধবার আছে বাঁধো বাকি বিয়া হবো হ্যাঁ গো ठीक আছে ग हाँ তুমি খুব বঢ়িয়া গো মা কসম প্রীতি চিন্তা বারি দিচ্ছ তুমি তোকে কুলফি বি খুয়ে নেবি গো সেলফি বি নেওয়া তাকে করুছ বিলকুল কথাবার্তা নি হবার ও ঘরকে গলে কথা হেব ঠিক আছে বুড়া যাহা হয়ে লটরি ফুটি গলা যে শুনো তো গো মুই আখি টিকে খুলছি হ্যাঁ কিনারে নি দেখবো ইয়ারে দেখবো হে গো অলগা আড়ে নি দেখো ইয়ারে চেহারা রাখো 1 2 3 কেনারে গল রে এ কেনারে থট্টা করুছ গে মুই চলাই বেটে প্রাণনাথ হেবে বেটকে অনাথ করে দৌছ বকে এটা 3 নম্বর থর ফিসলি গলা আইয়া আগর থর বি 4টা আর গোটে মঝির থর 2টা এটা 4টা আইয়া পুরা 10 বুড়া পুরা লড়ং ফস আইয়া 100 থর হেবা না এবে উঠ বস সোলা দেখলা বেলকে মুই যে নেই গে আমার সে মনে বলি করে রম্পা রম্পি পুরা বাকি দেখলা বেলকে খুঁটা নে বাঁধি দিছন হে ভগবান কর্ম কপালে থিপুরে ধন আর পলেই যাবা মোর জীবন ছাড়ো গলা তো গলা গলা কথাকে চিন্তা করি করি কে লাভ হইবে সোলা ভগুয়া সোলা তুই মুই ভেল চশমা পিনি পিন্ধি মোর আখি পটি বাঁধি দেলে তুই সোলা ভগুয়া কোণা কে করছিলু বে মোকে কহে তো কিনি
ছলা কোণা ছলা ভকুয়া পলে গলে চারটা যে মোকে কহবার কথা কি নিবে ভকুয়া ছাড়া এই ছলা তো অকাল কুষ্মাণ্ড আগরনু কহিছে আইয়া আর কেটা জানবা ফিউজ বার আর কে জলবা তাকে যে শুনো আইয়া মোর তো গলা গলা আর গোটে কথা কহবি আইয়া তম মনে ভাবুছ মোকে যে নেগে ধোকা খেলা বলি করে মদুয়া সদুয়া হি যা নিশা ইউজ করবা বলছ কে হেটা বেড়া লোকর কামে ইটা নিহেলা আর গোটে মিলবা তুই নিহেলু দুসরি আর বাহলে বুনা মুসরি নেগে আইয়া গোটে নিহেলে চারটা ভকুয়া লোক মনে নেগে হেটা পছে পড়ি করে হেন্তি হেসন ছাড়ো আমি কাଣା হেন্তি হেমা হেমনা জি করে শাশ শ্বশুর করে হ্যাঁ করে খাবে আর আমার পিলা মানে ভকুয়া মানে মধুয়া সদুয়া করে ঘনলু থিবে আর হে দেখলে খুশ হবা নেই কে হাট বেড়া মানে টাটস দেখা হো তার পাখে তার দিল কিন্দ্রি যাও পুরা তার জীবন পুরা হুতুর হুতুরি করে মরে যাও বুঝলো কি হেন্তা কাম করো মোর কথা মানো রে বাবু ছাড়ো আস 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 মোর পিওর দেশি মাল লো আস আস